देखत हस पानी बरसात ला, रात दिन पानी गिरथे। जइसे खेत जाए के बेरा होही नी, ठउका पानी ह गिरही। ते उही ल कथस या, हमर घर डोकरी ठउका बिहनिया करके 4 ह बजथे, तान चाय, चाय, चाय अइसे ही चिल्लात रथे। अभी जानत हस, शक्कर के रेट ह बाढ़ गे, 70 रुपया हो गे। ते उही ल कथस, 80 हो गे हे। का हे या? आई हमर घर डोकरी हे या। तुहर घर डोकरी ल नी कहो रे, शक्कर ल कथो। इतना बने बने एक बेर सगा जाथे वो। घंटी तक नहीं हे, दबाए नहीं हे त कहाँ घंटी रही? ए नोनी, खोल तो या। ए नोनी। अई काय भौजी? शक्कर दे दिया। शक्कर कथस? 4-5 दिन हो गे, मन चाय नहीं पी, ते शक्कर कथस। चाय नहीं पी, कभू कभार शक्कर मांगे ला हो त शक्कर नहीं हे कथे। हमर घर ले लेगू मांग मांग के। त नहीं हे त कहाँ के ले देबो? ए नोनी, कइसे करत हो या? अई का करबो भौजी, बैठे हन। काम बुता नहीं हे त का करबो? ये ठलहा बैठत हे नया। त? अउ ते कइसे हस या कटोरी वटोरी धर के? आई देख, साग मांगे बर आए। जा नोनी, साग दे दे भौजी। जा ला दे साग, जा। साग बर नहीं आव या, मैं शक्कर मांगे बर आव, शक्कर होई दे। देखत हस या, एला एको कनिक शरम वरम लागथे त नहीं लागे कथो मई? शक्कर के रेट अभी औने पौने हो गे, ते शक्कर मांगे ला, एको कनिक लाज शरम नहीं लागे, तइसे लागथे नहीं हे शक्कर। का शरम लागी? ओ खात ते कहाँ रे? ए रे, जा भीतरी डाले, अउ जगह बैठ के खात हे। जा रे, लेगी हम मंगइया मन के कमी नहीं, शक्कर ला बैठ के खात आगू में देखत हस या। तेकर ले एक कन शक्कर ला मांगे हो त शक्कर नहीं हे, शक्कर नहीं हे कहात हे वे। हमर घर आहू मांगे बर। तुहर घर काला मांगे जाबो हमन हा? देख ना ते। आहू, आहू, हमर घर मांगे बर। आओ, तहू मन हा। दू दाना शक्कर दे बर ना, तुमन इतना कुछ सुनाओ ना मोला। चल ले, ठीक हे। मत आ, मत आ। शक्कर के रेट ह बाढ़ गे, शक्कर मांगे ला हे, औरत ले एको कनिक लाज शरम नहीं हे। अरे, दुकान ले लेना, तीस तक का हो जाती है। का हो गे चिल्ला चिल्ला टूरी मन ला, चाहा ला ला देवो, चाहा ला ला देवो। एक झन हीरा के नहीं देखत हूँ कर रोनल पारो ते मन ह। ऊपर में मोला टांग दे रथे, अपन मन भीतरी में खुश रह रथे। आज तो हूँ कर मजा बताहूँ, अउ राखे कोई तो राखी नहीं, ता तो बैठ के करहूँ सियान मन ला सकेल के। एक झन डोकरी ले कप चाहा नहीं दे सकत, का काम करे रोग ही रोग हो। कपासी लागथे दाई। सीढ़ी ल देखा त पूरा कई हर राचे हे रोगा। ए टूरी वो, ना बहू दिखे, ना बेटा दिखे। ए टूरी वो, एक झन दिखे ओकर रोनल पारो ते मन हो। गाँव है भाई, मस्त गाँव है। यहाँ कोई अच्छे से आदमी मिल जाता तो इसके बारे में बताते हमको, तो हम लोग इसके बारे में गीत लिख सकते हैं, है ना भैया? बिल्कुल, यहाँ अगर कोई मिल जाए ना एक आध ना, फिर इस गांव के बारे में पूरी जानकारी लेके ना, बड़े सब। ए टूरी, चाहा ला दे दे वो, 15 घंटा हो गे चिल्ला, कोई हुके ना भूके ही करो ना ला पारो तिम। आई तुमन कोनो बाबू। ए, का हो गे दाई, बड़ चिल्लात हस दाई? काला बताबे बेटा, ऊपर में टांग दे हे हमर घर, ले बता। लइका मन ह नीचे में रथे, अउ मैं वह ऊपर में रथों, एके झन, ले बता। चाहा पानी मंगात मंगात परान ह निकल जाही। अब अइसन में रथों, देखत हस, हा दे, हा दे। 3-4 महीना में उतरथों मैं ऊपर ले, ले बता, ज्यादा मजबूरी छाथे त। तब पूरा व्यवस्था करे हुए देख, मन। जान देख ना बाबू, चढ़ के देख ले, नहीं जान चल तो जाथन भैया, चल तो। जा, जा, जा। डबल मंजिल हे लागत, इसे लागत ऊपर जा, ले भाई। जा, देख, चल तो देख, देख के अरे भैया, बने मस्त होही गा। डोकरी होगा यहाँ डबल मंजिल हे, चल तो भैया देख के आबो गा। डबल मंजिल हे, तइसे लागथे। बने एसी वेसी लगे होही। देखत हन दाई, देखत हन। एसी वेसी लगे होही, तइसे लागथे मोला तो। चल तो देख के आथन। बढ़िया हे बिचारी के। यहाँ तो फुल एसी हे भैया। बाप रे, ये तो भाई फुल एसी हे भाई। डोकरी तगर से देखे जा रहे थे रे। अरे बाप रे, बहुत जबरदस्त जगह हे भाई। एक नंबर हवा हवा चला भैया, मस्त ठंडा ठंडा। कंबल, कंबल ओढ़ दे तो ही डोकरी हे। तभे करे से तो। हेलो। एक नंबर जगह हे दाई। दाई, एक नंबर। एसी लगे हे। हाँ? हाँ? बने हे बेटा। एक नंबर भाई। एकदम एसी में रथा। एक नंबर। कहाँ देखे? कहाँ देखे? मजाक करत हन। मजाक कर सर, सियान मन से चल, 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 चल। पारो के हो। हे, आ देखे जा रहा हूँ। एक नंबर, एक नंबर कहाथे। देखत हस, 15 घाव चिल्ला डरे, मुहाटी में बैठे ही करो नल पारो ते मन। चाय ला दे बेटी, चाय ला दे। हाथ नीचे उतर के देखा तो एक घाव चढ़ के देख जाओ ऊपर में। परान ह निकल भी तुहर रोना ल पर। यहाँ मोबाइल देखा, कोई हर पानी बर पूछती, कते चाह ले देती, चाय पानी नहीं हे वो। देखत हस भीतरी डहा। वाह, सावन में रोगही रोगहा मन एही ल खाथे, कुकरी म हमाथे, ले बता। फेर एक कप चाहा नी मिलत हे मोर बर, अतिक में गए गुजरे हो गए होबे। कइसे कहे हो? तोर दाई ददा मन कहे 15 घाव चिल्लात हों, तोर कहीं बने लागथे हो? चाय ला दे बेटी, चाय ला दे। ऊपर में मोला टांग दे रथो, न कोई मोर गिरत के देखो, न सुंघो, ले बता। अई त मोला धरा दे गा वो पैसा ला, जेन तोर बर शक्कर लेके चाय बना दूं। घर में खुसर खुसर के खावत पियत हो, ते मन हो जाथे। एक झन सियान मइनसे ल एक कप चाहा ह नी मिलत हे वो। हमर दाई बाबू आही त कबे वाला, भाड़ भाड़ मोला। चर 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 करथे कर रोना पर। चल, चल, मन कर डोकरी, भाग। भाग बेटा। वो रोना ला पारो। काय बने ताय संगवारी, संगी संगवारी। ओकर ऊपर चेत नहीं हे, नहीं हे। तो तोरो ऊपर चेत नहीं हे या? ऊपर चेत नहीं हे। एक कप चाहा नहीं पूछ सकस मोला रात। देख बेटा, चाय, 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 तो चाय सकते तो पड़ोसी मन संग झगड़ा होवत हो। होवत रही ना, अउ होबे रात दिन होबे। राहत डोकरी मरत हे, जियत ऊपर में झांके बर आथे, का जान? झांके बर आथे, अउ अतिक कही ले बता, अतिक कही के खड़ो नहीं सको। शक्कर के रेट बढ़ गे, तोर कान ह नहीं सुनात हे। हाँ, ये तो रोना ल पारो, तोर से कब्बू नहीं गोठिया मैं। जा, जा, जा। तोर बिहाव नहीं जा। अब ना जा, जा। बहुत जा ऊपर। हाँ, जा। मैं तो अउ नहीं उतरे रे ऊपर। हाँ, उतर बे जा। 4-5 महीना में हाँ, उतरहूँ। 5 महीना, 1 साल में उतर बे जा। बिहाव बाद उतरहूँ। हाँ, जा, जा। दादी, ए दे शक्कर। अरे तोर रोना ल पारो, दू दू झन सन अभी झगड़ा हो तोर बहिनी मन सन, आ ते मोला शक्कर शक्कर के चक्कर में डालथस रे। हैं? अउ जरा नून ल डालथस ते। कहाँ लागे तोर का शक्कर? ये मत तो शक्कर नहीं हे, चाहा नहीं पियत हन कहाथे। पी डार भर डरते हैं, जा। शक्कर, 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 इकर शक्कर के मारे हमर चक्कर आगे दइवा ऊपर में रथा ले बता। आज ले तुहर चाहा पियो, तुहर पानी नहीं पियो मैं ते चाहा, चाहा।